आज सेवा भाया, रामराव बापू, से साधू संत, सेर दिव्य सानिध्यमय आज जो ई गोर गावड्यारो मीटिंग बनायला यायचं। विशेष वागी गोर शिकवाडी कटमाळीनो पुन्हा जोरदार टाळ्याने सन्मान करतो। भिया तो घणी आची आची वाते बोलू छ। म एक गीदेर माईच काई बात होतो, सध्या स्थितिगती काई छ। बोलतो मग बोलतो। साधू साधूम घणो वेर चालरो, लीडरेती लीडर दुश्मनी वेरो, गायक गायकेन भांडतो हिंडरो, नायक कारभारीरो ताळमेळ न वेरो, सूरवीर समाज ई होटो पडरो, कत आग बळरो। सूरवीर समाज ई होटो पडरो, कत आग बळरो। साधू साधूम घणो वेर चालरो, लीडरेती लीडर दुश्मनी वेरो, गायक गायकेन भांडतो हिंडरो, नायक कारभारीरो ताळमेळ न वेरो, सूरवीर समाज ई होटो पडरो, कत आग बळरो। क्या बात। असे वक्तेम गरीबेन खारी रे मेंगाई, ते मेंगाई रे दोरे माई केना कु सदर। असे वक्तेमा पंचायती करेवाळ दलालुरो मेळो जमरो। हलाली मोठी देवेन चढारो, दारू पीन भेवडा देवळेम नाचरो। भरोसो छेनी जको भूतडी बणरो, सूरवीर समाज ई होटो पडरो, कत आग बळरो। ही सध्या स्थितिगती चालू। कतराई धर्म आपण मोठो करिया, जब जडेर माई हेटच बोलो आपण मेरे चालू। लारे डोकरा साली शिके कोनी। देखो, हम से की गावड्या छा, गीत बोलेवाळा छा। आपणे प्रेरणा दे सारू जे लोक आपणे सारू काम कीदे छ, उंदून अचे पण जोरदार टाळीती सन्मान। अब गावड्या गावड्या बोलाय तो आयेनी। मग बाळू भियान 3 वर्ष पहिलाती वाते चालू छ। जेर सारू भिया तम बलाव। अब म बलाय तो काहीतरी, मतलब ती सुभाष काही समोर असं म्हणून जेर सारू तम बलाव, आज तम बलायचो आणि से गावड्यान गोळा कीदो तो तमेन म धन्यवाद करू छू। आपण समाजेर माई काई वेरी छ? आपण समाजेर माई, भिया, भिया, आपण समाजेर माई काई होड, काई कच? होड म्हणजे दौड। कोनी? म पण काई कच? हा, हा। हर एक मनक्या। Ego, ego. Ego, ego. English मा कच इगो। आपणे घमंड, घमंड। प्रत्येक मनक्या काई मागतो? घमंड। हा। प्रत्येक गावड्यान मन पकडा। म पै काई साजू कोनी। हम से काई करायचा, म मोठो करो भावना आवो। म मोठो छेनी, मारो समाज मोठो काई करे रे दुसरे लोक। सना वो काई मागतो मोठे बन रे। गामे माई गीत बोले देनी आपण कन छेनी। का कतो आपण काई मागतो वो चीजन गेज कोनी। भिया, तो जेर सारू ई जो धर्म छ, धर्म नाळी आणि समाज नाळी। समाजेर माई से चीज आवच। अन धर्म कचको एक नाळी रच। धर्मन बचाडन रखाड़ेवाळ फक्त गायक, कलाकार, साहित्यकार। आज लिंगायत धर्म मजबूत छ देशेर माई कतो वो साहित्य आणि संस्कृतीन बेलेद छ। केताणी उंदरो धर्म मोठो छ। अब आपण काई करायचा? आपण व्यक्तीन, हमारो भिया कचू काई बात तो व्यक्तीन मोठो करायचा आपण। व्यक्तीन महत्व देरेचा। आपणे माई गोर शिकवाडी यार थोडासा काई बात तो कन्फ्युजन छ। गोर शिकवाडी काम कररी छ, गोर शिकवाडी वाळ, शिकवाडी वाळ, शिकवाडी वाळ। हनुकन काहीतरी एक समाजेर माई गलत मेसेज छ। शिकवाडी ही कोई संस्था का या संघ का, ही आपणो परिवार छ। भजन केनी कोई शिकाय काई? लेंगी कोई केनी शिकाय नी, विनंती कोई केनी शिकाय नी, हमारा डान्स कोई केनी शिकाय नी। कती एखादी क्लास छ काई आपणे देश माई? डान्स शिकायेर कती क्लास छ? एक डबडा पर 1 लाख बाई नाच सकस। क्या बात। फक्त देखन शिकेवाळ लोक, फक्त सांभळन शिकेवाळ लोक छा आपण। ई आपण जो भिया काई को, कुळी आवा, कुळी जावा, कुळी माई जोग समावा। ई जो दागेर कडी कच, एक मनक्या बोलच न, वत 50 मनक्या, 100 मनक्या बेटच को सांभळच, ओनच कच गोर शिकवाडी। आपण ढावलो करच एक बाई हमार, ढावलो करच, ओन काई बागतो ढावलो एक बाई कचन बाकी 100-200 सांभळच, ऊ सांभळले तर ओनच कच गोर शिकवाडी। मरजाजेर पच एक मनक्या वाते करच, से लोक सांभळच, कस शिकवाडी। वोरच कस शिकवाडी आणि ऊच सांभळच आणि ऊच प्रदान कस। कोई ट्युशन छेनी येत। आपण सांभळा, पहिला आपण सांभळेर शक्ती रकाडा। आपण सांभळा, कोई काही केरेच आपण सांभळा। ओर बाद आपण काही बात भजन करा। भजन माई घणमोठ ताकद छ। भजन माई घणमोठ ताकद छ। हमार बाळू भ्या बार बार ईज बात केतो रच। कलाकार लोक माई घणमोठ ताकद छ। रामराव बापू भी ईज बात क्यो छ। ये धर्मेन, ये समाजेन परिवर्तन करेर ताकद कोई पुढारी माई छेई, कोई नेता माई छेई। अगर कोई परिवर्तन करिये तो मार गावणे, मार कलाकार, मार समाजेर साहित्यकार करिये। तो असे संत लोक आपणेन केले। जेर सारू आपणो दायित्व काई छ? बाबासाहेब आंबेडकर वात केते, go back to our society, play back to our society. Pay back. जतेतोणी आपण आपणो धर्म समजानी, वतेतोणी आपण दुसरे काही समजा सकानी। जतेतोणी आपण शिकानी, वतेतोणी आपण दुसरे काही समजा सकानी। जेर सारू कलाकार लोक माई घणमोठ ताकद छ। एक तांडे माई आपण भजन करेन जामाचा तो 100 तांडे लोक आवच। बगर बलावू आपणेन प्लॅटफॉर्म मळच। म पिछले 3 महिनाती बलारो छू सारी देशेर लोक। म भी 15-20 वर्षेती, 30 वर्षेती काम कररो छू समाजेर माई। कलाकार लोकून गोळा करेर काम कररो छू। काई काई लोकून गलतफहमी वी, मालम छेनी, पण कलाकार लोकू सारू काम कररे छा आपण। लीडर लोकू सारू काम, कोई पुढारी सावकारे सारू काम, कलाकार लोकून जोडेर काम, साहित्य संस्कृतीन जोडेर काम आपण करते छा। एमाई से खराब छ करन छेनी। एमाई घणे कलाकार लोक आचे छ, घणे विद्वान छ, घणे मोठे मोठे कलाकार छ। सारी जीवन 40-40, 50-50 वर्ष भजन करते छ। तमेन सेन म ये प्लॅटफॉर्म वरती विनंती करू छू, म नानक्यासो कलाकार तमार समाजेरो एकच विनंती करू छू, आपण असो काम करा, आपण समाजेन दाग न लागो असो काम करा, बस येती ज्यादा काही नाही। आपण समाज कधीतरी मार शब्देती मार समाजेन हानी विये, कधीतरी मार गीते माई मार समाजेन घाटो विये, कधीतरी म चालरो जे माईती मार समाजेन आंगळी कोई वटाय जसो काम आपण करिया तो ई सेवा भाया आपणेन लोक माफ कर दिये, पण ई सेवा भाया माफ करेवाळो। मारो ई तळमळ रच, मन ज्यादा काही बोलेर छेनी। कलाकार लोक आपण से आये छा, आपण से मळ भळन काम करा। कोई मोटो रेनी एमाई। वयसेती नानक्या मोटो रच, कलाती मोटो रेनी। देखो भिया, असो विद्वान मनक्या छ, 10,000 वर्षेर वोटे वाते क्यो। कसो लागरो छो एकदम? हा? पण अवडा मोटो ज्ञान काही बाबत ओर कन रेमेलो छ। मोटो अकलेती वच मनक्या, ताकतेती का, म ज्यादा जाडो छून काळो भूर छू तो मोटो नी। मार अकल काही काम कररी समाजेम, वोती मोटो छ। हा, बाळू भ्या छ। म जराती मन देखरो छू, 10-15 वर्षेती देखरो छू, बाळू भ्या, 10-12 वर्षेती देखू छू। मुलाखत तो 4-5 वर्षेती हुई, पण देखरो छू मन बकळ दाडेती। अवडा ज्ञान छ ओर कन। आणि ज्ञान तो वियच, बुद्धिवंत लोक घणे छ देशेर माई, पण ऊ मन काम करे सारू, बाळू भ्या जसे लोक छ देशेर माई काम करे। असे लोक तो आपण काम करा। काही अडीअडचण आव, देखो, पिसा सारू तो पिसा सारू करे तो बस भोंगळे वेन भी पिसा कमारे छ लोक। अगर तम भजनेमा पिसा भी कमाय रिये, नानक्यासो मनक्या का गाळी दिनो, मार माई काहीतरी कमी छ, ई आपण अगर ओळख लिदे, तो ये देशेर माई आपण चंगा छा। म विनंती करू छू, कलाकारेम घणमोठ ताकद छ। हमार बाळू भ्या प्रेरणा दच म। बाळू भ्या असे अनेक लोक छ। सुभाष गायकन प्रेरणा दच, पिसा दच, साथ दच। एक कलाकार मनक्या, नानकी बात कोनी, मोटी बात कोनी करो। आज अते कार्यक्रम रकाड मेले छा आपण गुलबर्गा युनिव्हर्सिटी माई, सेवालाल अध्ययन पीठ, वर्ल्ड मा कत्ती रिसर्च सेंटर छे, only Gulbarga university. Research centre फक्त study and research centre. वो जागार ऊपर सरकार प्रोटोकॉल कार्यक्रम वेरो छ, विश्व बंजारा साहित्य ಮತ್ತು सांस्कृतिक उत्सव। तांडा निगम वरती। तांडा निगम आणि कलाकार निगम छे, बंजारा लोककला संघ। उंदुरवडीती काही भागतो ई कार्यक्रम रखाडे आये छा। कमीत कमी 250 ते 300 प्रोफेसर लोक बलायचा, प्रोफेसर। खाली ये देशेती कोनी तो कमीत कमी भारे लोकूती भी, काही कतो रोमा, जिप्सी, रोमा बंजारा, जिप्सी बंजारा लोकून भी बलायेर कार्यक्रम कररे छा। कलाकारेम भी ताकत रच। म केर मतलब काही छ, म कोट घाल तो घणो साणो कन मोटपणी करो कन केरो मत। पण सारी देशेर लोक वो जागार ऊपर जुड़ेवाळ छ। आपणो भी दायित्व बणच, आपण कलाकार छा। आपणो भी दायित्व बणच, आपण कलाकार छा। आपण अगर 10 रुपया कमारे छा, तो एक 5 रुपया तरी आपण समाजे सारू लागणू चाहे। म विनंती करू छू से कलाकारेन, तम भी वो कार्यक्रमेम आणो आणि आपण संस्कृती देखो, एक भ्या, एक प्रोफेसर अतरी वाते करो छा, अगर 200 प्रोफेसर वाते करिये तो खूब आपणो समाज। सारी ब्रह्मांड खोळन मेल लागत नी वो लोक। अवडा मटेरियल आपणे कन, आपणे कन मटेरियल छे। एक ढावलेर ऊपर बाई हमार 10 वर्षेती गाना बोल री। एक ढावलेर ऊपर, एक विनंतीर ऊपर, एक कसळातेर नानकीस कडीर ऊपर काही बाबत सारी जिंदगी कांडा के डोगडोरा। आपणे कन छ अतरा मटेरियल ये धरती ऊपर कुणसी समाजेम छे। फक्त ओळखले, वो हमारो विनोद भिया बेटो देखो। कसळा तेरी कडी कचनी, 50 नमुनारी काई, 100 नमुनारी कचू। आपणे कन मटेरियल खूब छ, मटेरियल छेनी करन व्हिडिओ मा घाल दिया आपण, ये गोरमाटी कन भाषा छे करन। एक बाटी असो आवाळो छ, ये हमारो नंबर दिनो छ। काई भिया नाम? भीमराव भिया काई? एक असो साहित्यकार छ, 8 लाख शब्द लखोच काई? कतरा? 45,000। 45,000 शब्द लखोच खाली गोरमाटीरी। टाळी मारो वरसा एक बार। आपणे कन मटेरियल खूब छ, आपण काई छ, वेळ छ। भिया, आपण काई छ, आपणे कन